हेगडेवराचे स्कुलाची स्टुडंट हांगासर बस स्टँडाचेर निशेध करूंक लागली, कारण प्रिंसिपलाचेर अटॅक जाला म्हणून तांच्यांनी निशेध केलो. पयर जी गोष्ट आनी घडणूक घडली, पर्वळेकर उच्च माध्यमीक विद्यालय वेऱ्यां प्रशांत सर शाळेचे प्राचार्य ताका एका विद्यार्थ्यान येवन बेदम ऑफिसान मारलो, तें बरोबर न्हय. हाजे वयल्यान दिसता आमचे खंय तरी संस्कार अधोगतीक वता अशें दिसता. आमची भारतीय परंपरा आनी भारतीय संस्कार हे सबंद जगान फामाद आसात की बरे संस्कार दितात म्हणून आज आमी. आनी आज जर अशी घडणूक घडटा जाल्यार ही खंय तरी आमकां नाका ती घडणूक घडपा खातीर नांदी अशी आमी समजूंक शकता. हें बरोबर न्हय. आनी सांगपाक लागलें की ही जी घडणूक घडल्या ती बरोबर न्हय. ही खंय तरी आमच्या आवाकाच्या भायली. बरी जर भुरगे जर कितें बरें करपाक जर रस्त्यार देंवता आसत जाल्यार तांकां सपोर्ट हो दिवपाकूच जाय. आज आम्ही डॉक्टर के बा हेडगेवार विद्यालयाची मुलं इथे जमलोय, कारण गोव्यातील बार्देस तालुक्यातील एका हायर सेकंडरीमध्ये खूपच धक्कादायक अशी घटना घडलेली आहे की एका विद्यार्थ्याने आपल्या प्रिन्सिपलवर म्हणजे त्यांच्या कॅबिनमधली खुर्ची काढून त्यांच्यावर हल्ला केला. ही खूपच दुःखदायक अशी घटना आहे. म्हणजे आम्ही आपल्या गुरूंना आपल्या आईबाबांसमान मानतो, देवतांच्या जाग्यावर आम्ही गुरूंना मानतो. आम्ही घरी कधी आपल्या आईबाबांवर हात उगारतो का? कधीच नाही ना. मग आम्ही आमच्या प्रिन्सिपलवर ज्यांना आम्ही आमच्या आईबाबांसारखेच वागतो, जे शाळेमध्ये आमच्या आईबाबांची जागेवर असतात, त्यांच्यावर आपण हात कसा उगारू शकतो, त्यांना मारहाण कशी काय करू शकतो, यासाठीच आपण इथे निषेध करायला आलेलो